दव पुतबारी होरमारिन एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हअन और परीक्षा गे नीम 10 क्लास और 12 क्लास वाला ख़द्दर विशेषकर नीम पढ़आ लगदर हअन, एन अन्ने घोखआ लगदन। तो इन्ना एन निमा गे बुझुर नखरना बचतओन जेका निम्है सिलेबस नू सज्जका रई बुझुर नखरना बचआ गे एरा। बुझुर नखरना गा मेन्ता गुट्ठी निमा गे बओर होले क्लास 9, 10, 11, 12, बीए, एमए अरा बीएड नू हूँ मिनी। संगे संगे कंपटीशन परीक्षा गुट्ठी नू हूँ मिनी, हाँ, तो नीम इदिन दव लेकन थितगर ती एरके, हाँ, और हनी दव लग्गो होले नीम और बअके अगर निमा गे और अख़ना रई होले, एन गा इन्ना जुक्किम यानी कमिम तेंगोन, मुन्दा अगर नीम बओर होले बग्गे हूँ तेंगोन। तो एन इन्ना बुझुर नखरना बचतओन और क्लास 10 और 12 वालारिन विशेषकर एन बओन का एन अंदाजी वाला मेन्ता मा कमआ लगदन, जे निम्है परीक्षा गुट्ठी नू मेना अंगी, अन्ने लेखा निमा गे मेन्ता कमआ लगदन। हाँ, तो वीडियोन थितगर ती एरके एन बआ बेद्दोन का नीम एका बारी एंग्है वीडियोन एरोर, आ बारी नीम पुथिन ओथरअर की ओक्के, यानी कॉपी और पेन ओथरअर की ओक्के, ताकि एन जे बओन अदिन नीम पुथी नू टूड़ा अंगोर। हाँ, एरा, काहे कि एन इया जे सवाल लिखचका रअदन, अदी गही उत्तारा मा लिखचका रअदन। हाँ, आगे ना नीम मेन्तान मेनके और अदी गही उत्तारन पुथी नू टूड़के। हाँ, और जोक जोक मेन्ता मल हूँ टूड़का रअदन, अदिन तेंगोन, अदिन हूँ नीम टूड़के और मेद्दो नू उइके, ताकि निमा परीक्षा नू जे बरओ होले नीम अदिन दव लेकन टूड़ा अंगदर। हाँ, और वीडियोन संगेरिन एन घड़ी घड़ी बअदन का जरूर तेंगके, कम से कम आर परीक्षा नू पास तो मना अंगोर मला, कुँड़ुख़ भाखा नू नीकिम फेल मनोर कालोर, आद इवंदा मलदव कत्था। नम्है कुँड़ुख़र रअर की कुँड़ुख़ भाखा नू भी फेल मनोर कालोर तो आद मलदव कत्था मनो नमा गे। तो आ संगेरिन जरूर तेंगके, हाँ। और वीडियोन एरा गे बअके, तो लगे नाम ओरे ननोत बुझुर नखरना, हाँ। ई हुरमी क्लास नू ई सिलेबसन सज्जका रई, आंगे ना इदिन मइय्याँ मइय्याँ अमके होआ, हाँ, थितगर ती बचके। तो एरा मुन्धता मेन्ता एन एन्दरा टूड़का रअदन, हाँ। ओन्टा मन्नू ओन्टे एकला अतख़ा। तो ईद एन्दरा इदी गही उत्तारा मनो? तो इदी गही उत्तारा मनो बैराखी, यानी कि झंडा, हाँ। ओन्टा मन्नू ओन्टे एकला अतख़ा, बैराखी ओन्टे मला मनी। एरा इदी गही बैराखी गही और ओन्टे सवाल ख़क्खरई, हाँ। का एन्दरा? ओन्टे मन्नू ओन्टे एकला अतख़ा, हाँ। तसे फिर और आद जे ख़द्दी बेड़ा नू अगर निम्है परीक्षा रई होले इदी गही बैराखी गही ओन्टे और सवाल बनी, हाँ। फिट फिट ना लाल फगन हेअर ओन्टे कुक्कोस फुच लेकन डेगदस, हाँ। तो इया मनो सिम्बाली पूंप, हाँ। और नन्ना मेन्ता मनो का, ख़ीसो बैराखी साल भर नू ओंघोन उरखी, लाल बैराखी साल भर नू ओंघोन उरखी। तो इदी गही हूँ उत्तारा इन्दे सिम्बाली पूंप मनो, हाँ। तो एरा नन्ना मेन्ता एन्दरा रई, हाँ। ओन्टन धरओय हुरमिन अख़ओय, यानी कि मंडी इदी गही उत्तारा मनो, हाँ। मंडी। एरा तीसरा रई, उल्ला ख़मी बहरी पोट्टा, ईद एन्दरा? इदी गही ख़ेल मनो, ख़ेल मांदर, हाँ। खेल मला, ख़ेल, कंठ ती इदी गही उच्चारण नना गे मनी, हाँ। तो इदी गही उल्ला ख़मी बहरी पोट्टा, यानी कि ख़ेल बरओ इदी गही अर्थ, हाँ। मने इदी गही एन्ने मनो, हाँ। और चौथा रई, धर्मेस गही मेरन ख़ोजा पोल्लोय। तो ईद एन्दरा? धर्मेस गही चिचका मेरन आलर ख़ोजा पोल्लनर। तो एन्दरा? डहरे, डहरेन मइय्याँ ती एरोर। नीम इकलाम हेलीकॉप्टर गुट्ठी नू उक्कर रअदर होले किय्या एरोर होले जल्ली लेखा एथरई, मेर लेखा एथरई। तो अदिन नीकिम ख़ोजा ओंगनर मला मला? तो आंगे ना इदिन बाचका रई, डहरे इदी गही चौथा वाला गही उत्तारा डहरे मनो। नीम पुथी नू टूड़नुम कालके मेन्ता गही उत्तारन, हाँ। एरा पाँचवा एन्देर मनो, ओन्टा पच्चो मेर मेर इरखी। तो इदी गही उत्तारा एन्देर मनो? का इदी गही उत्तारा मनो कालो निमा गे मकरा, जे नाम मकड़ा बअदत हिन्दी नू, तो अदिन कुँड़ुख़ नू मकरा बअनर, हाँ। तो आद जला बांजी मला, तो आंगे ना मेर मेर बाचका रई, हाँ। और एरा छठा मेन्ता रई, ओन्द बछर ता आली ओन कुटिया अहड़ा, यानी कि एक साल ता ओन्टे आली हिके, अदी गही ओन कुटिया एकला एन्दरा अहड़ा, यानी कि इदी गही उत्तारा मनो कालो एन्देर घुंघी। हाँ, एरा। एन और इदी गही घुंघी चुमाख़ारो गही ओन्टे मेन्ता बरई, ओन्टे कुक्कोस गही खेड्ड ना ख़ेक्खा मल्ला मुन्दा आस एन्देर उइया कादस। तो अदी गही उत्तारा मनो कालो चुमाख़ारो, हाँ। चुमाख़ारो गही खेड्ड ख़ेक्खा मल रई, मुन्दा आद एन्देर उइया काली, चलकुर नू आद कुद्दी मला, अदिन नुम इसन बाचका रई, हाँ। तो एरा निमा गे एन जोक जोक मेन्ता तंगआ ती कमचका, यानी तंगआ ती मला चाजका रअदन, जेका निम्है परीक्षा गुट्ठी नू मेना अंगी, हाँ। तो एरा हुरमी ती मुन्ध एरा ओन्टा गिसो इंजो ख़ाड़न उटई। तो एन्दरा इदी गही उतारा मनो कालो सोई एरा। ई जे मेन्ता रई ओन्टा गिसो इंजो ख़ाड़न उटई। तो ईद एन एका बारी एन बचआ लक्कन, कुँड़ुख़ विषय पढ़ा बचआ लक्कन स्कूल लूरकुड़िया नू, आ बारी एंगन मेंजकी रहचा। शायद ईद कई कत्था ई मेन्ता एंगा गे 2014, 12 आसपास, 12 या 13 आसपास एंगन मेंजकी रहचा। हाँ, तो मना अंगी पच्चा सवाल हिके, निमा गे हूँ मेना अंगी, आंगे ना इदिन दौ लेकन टूड़ा एरा। ओन्टा गिसो इंजो ख़ाड़न उटई, तो इदी गही उतारा मनो सुई। एरा सुई, सुई इसन लिखचका रई, मुन्दा सुइयन कुँड़ुख़ नू ननमुही बअनर, तो इसन नीम ननमुही टूड़ोर अन्नु हूँ निम्है मेन्ता गही उतारा सही मनो और सुई टूड़ोर आद हूँ। एरा ननमुही, ननमुही एन्ने टूड़री। ननमुही। स्पेलिंग एरके, हाँ, ननमुही। एरा नन्ना मेन्ता रई कुटका ओसगा उल्ला उल्ला काली, कुटका ओसगा उल्ला उल्ला काली। इदी गही उतारा मनो उसंगी, जे उसंगी मनी, संगी मनी मला नीम गोहला गुट्ठी उइया कादर कुक्कोर। तो जोंख़र तो एरा उ जे उसंगी मनी आद एन्देर पन्ना गही मनी अदिन जे लोहरर मन्नर, असुरर मन्नर, आर एन्देर कुड़तअनर की आदिन कुचनर पसनर और अदी गही रूपन बदलानर। तो आद एन्देर कुटका हिके मला, आगे निसन बाचका रई का कुटका ओसगा उल्ला उल्ला काली, यानी कि उसंगी, हाँ। एरा नन्ना मेन्ता रई, ओन्टे झिकटी राजी राजी कुद्दी, ओन्टे झिकटी राजी राजी कुद्दी, एन्दरा झिकटी, यानी कि एन्दरा हिके झिकटी, जेका राजी राजी कुद्दी, तो इदी गही उतारा मनो कालो ढिबा, यानी पैसा, सिक्का, हाँ। या तो फिर ढिबा बओत, सिक्का चाहे नोट अन्ने कत्था मल्ला, हाँ, लेकिन झिकटी रई तो अदिनुम इसारा नंजकी रई, हाँ, तो इदी गही उतारा मनो कालो ढिबा, पैसा। ओन्टे कुक्कोस गही पंचे गोटंग ख़न्न, ओन्टे कुक्कोस गही पंचे गोटंग ख़न्न, इदी गही मनो कालो मुरली, हाँ, उतारा। और नन्ना मेन्ता रई, इदिन टूड़का चिचका रअदन, ईद हूँ इम्पोर्टेंट रई। ओन्टन धरओय हुरमिन अख़ोय। एरा एन एका बारी 2014 नू मैट्रिक लिखआ लक्कन, आ बारी एंगन ई मेन्ता मेंजकी रहचा, 2014 नू बरचका मेन्ता हिके ईद, हाँ। तो क्लास 10 ता ख़द्दर इदिन थिथगर ती एरके जरूर, हाँ। एरा, और नन्ना मेन्ता रई, ओन्टे आलस गही कूल नू पल। एरा ईद एन बीए नू बचआ लक्कन आ बारी, यानी कि 2017 या 18 ता कत्था हिके, आ बारी एंगन मेन्ता मेंजकी रहचा का ओन्टे आलस गही कूल नू पल। तो इदी गही उतारा मनो कालो तांतर, हाँ। और एरा ओन्टे और नन्ना मेन्ता रई, कुन्द्रओ बीरी कोहाँ अरा पच्चो बीरी सन्नी। ईद एंग्है इंटर 2016 नू इदिन मेंजकी रहचा मेन्ता। एरा इंटर वाला ख़द्दर ध्यान ती एरके, पच्चा सवाल हिके निमा गे मेना अंगी, हाँ। कुन्द्रओ बीरी कोहाँ अरा पच्चो बारी सन्नी। एन्दरा इदी गही उतारा उगता, हल, हाँ, हल। नन्ना मेन्ता हिके, बेलस गही पगहन खोजा पोल्लोय। इदी गही दिम, इदन टूड़का रअदन, हाँ, एन धर्मेस गही मेरन खोजा पोल्लोर, हाँ। इदी गही मेन्ता केन्दअर की हूँ मिनी, बेलस गही पगन खोजा पोल्लोय। तो इदी गही उतारा डहरे मनो, हाँ। एरा नन्ना मेन्ता रई, तंग्यो झगड़ा ही, तंगदा सुन्दरा ही। ईद एन्दरा हिके पान, यानी कि बैर। नन्ना मेन्ता रई, इदिन हूँ टूड़का रअदन एरा, ईद हूँ मेंजकी रहचा एंगन, एका बारी एन बचआ लक्कन, हाँ, उल्ला ख़मी बहरी काठ कोरवा, मला ईद नन्ना मेन्ता हिके, इदिन थिथगर ती एरके, हाँ। उल्ला ख़मी बहरी काठ कोरवा, इदी गही उतारा गुंगू मनो, जेका चेंप बरओ बारी आलर एन्देर गुंगू अतख़ा ती जे गुंगू कमआ लकियर, अदिन इसन बाचका रई, हाँ। एरा नन्ना मेन्ता, ससरैर बरओ बीरी उड़िहार नुम बरई, कालो बीरी ईक नुम काली, एन्दरा हिके। चेंप पुइना अरा ख़ाड़ नू काना, थिथगर ती मेनके का एन्देर सवाल रई। ससरैर बरओ बीरी उड़िहार नुम बरई, अरा कालो बीरी ईक नुम काली, चेंप बरई होले झांय झांय बरई, और जब आद चेंप मुंजरी काली होले खाड़ खोसरा नू अम्म ईक नुम धीरे धीरे काली। तो अदिन इसन बाचका रई चेंप पुइना अरा खाड़ नू काना, इदी गही उतारा मनो, हाँ। तो एरा नन्ना मेन्ता एन्दरा रई, बुचा अड़ी खूरी कुद्दी, बुचा अड़ी खूरी कुद्दी एन्दरा, इदी गही उतारा नखल मनो, हाँ। नीम ईरकर अदर नोल चाहे कोहड़ा गुट्ठिन इदनर होले आलर एन्दर मचा नू अदिन लगाबअनर, अदिनुम इसन बाचका रई का बुचा अड़ी खूरी कुद्दी, हाँ। तो एन घोखदन का नीम दौ लेकन बुझुरकर हअन और दौ लेकन सिखरकर हअन बुझुर नखरना गुट्ठिन। तो एन घोखदन का नीम दौ लेकन बुझुरकर और मेन्तन नीम परीक्षा की दृष्टि ती दौ लेकन बचओर और निम्है जे परीक्षा मनो अइय्या नीम दौ नंबर ती पास मना ओंगोर। एन एन्ने घोखदन और धर्मेस ती हूँ अर्जी नन्दन का नीम दौ लेकन बचआ और तंगआ डहरेन दौ लेकन उजगा। तो इन्ना गे इन्दिम निमन एकदा एकदन बचआ तुक्की अबड़ा गुट्ठिन नीम कमेंट ननके होले एन अदिन बचताना गही चिहुट ननोन। तो इन्ना गे इन्दिम, ढेर बग्गे धई निंग्है वीडियोन एरा गे। होरमारिन दौ माखा।